तो भैया टुनटुन यादव के मतलब जो फैन है हमारा वीडियो को वही देखिए। कहा है कि मतलब टुनटुन भैया के वो गाना ज़बरदस्त आया है और उन लोग के कुछ खुशखबरी बतावल चाहते हैं। तो बस एगो गाना निकलल बा, आज ही निकलल बा, एक दिन होल बा कि देवरा काटले बा गाल राजा जी, कुछ मतलब ऐसे ही लेके गाना बा। अभी जब गाना हम सुनली तो बहुत बढ़िया लगल। अभी गाना कौन से चैनल पे चढ़ल बा एहू बताएं। पहले एगो हम बात बतानी कि मतलब सबसे भोजपुरिया में हिट रंगदारी गाना कौन निकालेला एहू पता बा। अभी ऐसा रंगदारी गाना बना कि मतलब हर लगन में ही मतलब आए वाला बना ओहू में चली और अगलों में चली। काहे कि ये गाना बहुत बढ़िया बा और ट्रेनिंग पे चल गई बा। देवरा काटले बा गाल राजा जी, ई गाना अगर सुने के मन बा तो जाई टुनटुन यादव ऑफिशियल पर, वहाँ गाना मिल जाई। और वीडियो को बात करनी तो वीडियो भी बहुत बढ़िया बा, वीडियो भी मिल जाई यही चैनल से चढ़ल बा। और अगर देखला के बाद अच्छा ना लगी तो हमारे चैनल पर कमेंट जरूरी करिए कि हाँ कैसन लगल कि ना लगल, खराब लगल कि बढ़िया लगल। और बाकी अगर कोई भी मतलब भोजपुरिया के मतलब टुनटुन यादव, खेसारी जी, पवन जी, आशीष यादव, रोशन रोहित जी, मघी के भोजपुरिया का कोई भी अगला लेटेस्ट वीडियो कोई अगर निकालते हैं या गाना सॉन्ग निकालते हैं, सोचते हैं कि जानकारी मेरा पास सबसे पहले आ जाए, तो मेरे चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर दीजिएगा, सबसे पहले आपको पास नोटिफिकेशन चल जाएगा। तो वीडियो पसंद लगा होगा तो लाइक और शेयर दबा के करिएगा। तो मिलते हैं अगला वीडियो में।